किसी बन्नो आई सै, न्यू चाहूं थी अक ब्याह कर दे छोरे का, सुख हो जाएगा बुढ़ापे में। सुख क्यां का, दूणा दुख हो गया। ना तो करदी काम काज, अर देख चुक्का सवेरे पहली सिंगर ली अर लिकड़ ली, मैं तो बाहर काढ राखी सूं जमाई। ताई राम राम। ए राम राम बेटी, राम राम। क्यूकर दुखी हो रहे हो? के बात होगी? के बात होगी बेटा, तन्नै बेरा ए सै के दुखी हो री सूं। बहुआं नै जाणै ए सै तै, मेरियां नै किसी चंडाल आ री सै। अर देख एक तैं सै, मैं न्यू कहूं सूं, जमाए राज रजै सै, तेरे बरगी बहू आणी थी बेटी मेरे तो। ए ताई, वे हैं भी नकचढ़ी, मैं उनके धोरै न्यूए तो ना जाती। अर देख, एक मैं हूँ, मेरे अगर सास ससुर होते ना, मैं अपनी पलकां पर धर कर राखती। बेटी, तू तो मेरे आणी थी, जिद्दे तो मेरी मन की चाही पूरी होंदी। यो कुटड़ा आ गया, ठा के नै गेरी जाओ कुरड़ी के ऊपर। ए ताई, किस्मत किस्मत की बात है, जिसकी जित लिख रही है वा उड़ै ए जावेगी। एक मैं हूँ, मैं सास ससुर नै तरसूं, तू बढ़िया बहू नै तरसै है, हम तो दोनों एक बराबर के हो गए। ना तो सेवा तेरे ताऊ की होंदी अर ना इस तेरी ताई की होंदी। बैठे बैठे रोई जावां सां आड़ै। ये तेरे ताऊ तो गया सै पड़ोसियां का हुक्का पीण नै, बाळक तो हुक्का भी कोनी भर के देंदे, न्यू कहैं सैं तमाकू लाग ज्यागा, गोसे बळ जाएंगे। कित तै ल्यावां, तन्नै तो डूडू चाहिए पीण नै। इसे इसे बोल बोलैं सैं, बस पूछै मत बेटी, काळजा में खटकण सै बात। ए ताई, तू दुखी ना हो, तन्नै किमे काम होया ना, तू मेरे तै कह दिया कर। बेटी कोनी बसण देगी, न्यू कह देगी पड़ोसियां कै जा सै। घणा ए जी करै बतलाण खातर, ले बहू धोरै दो घड़ी बतला आऊं, किमे मन हल्का हो जाएगा। क्यूकर न्यू झाल उपजै सै, बस बोलण तै पहले ही रोणा आ जा सै। ए ताई, तू तो घणी दुखी हो रही है, बस तू दुख ना मानै। ए ताई, मैं तो भूल गई। ए बेटी, डट जा, के भूल गई तू? अब वो दूध धर कै आई रसोई में, कदे बिल्ली खिंडा जा। बेटी, दूध तो बच जाएगा, तो न्यू करिए, म्हारी बहू नै ना बता दिए, ना मेरे बुढ़ापे में हाथ टूट जाएंगे। ना, ना, तू टेंशन ना ले ताई, मैं उन तै बातें ना करती है, वे इतनी नकचढ़ी। ठीक सै, जा तो बेटी। ठीक सै। खुले कुआड़ पड़े सैं थारे तो। आज तो बहू आगी, मन हल्का होया सै, दो रोटी फालतू खाऊंगी। के बेरा देवेगी कि ना देवेगी, बणाई भी सै कि ना बणाई सै। गुंजन, ए गुंजन। हाँ माँ। ए बेटी, भूख लाग रही सै, रोटी ल्या दे नै, काळजा कटै सै बैरण जमाए। सब्जी ना बणी है। ए मन्नै तो प्याज गेल ल्या दे बेबे, तेरी तो सब्जी बेरा ना, सब्जा हो गया, चाले हो गए, सब्जा ना बण्या सै। हाँ, मैं न्यू कहूँ था स्याणी, खड़ी हो ले। ऐ सरकार रे, रोटी राटी पो ले किमे, भूख लाग रही सै। शर्म आवै तन्नै कहती है ना, तेरी माँ कित मर रही है, वा बणा देगी रोटी? हाँ। अक मन्नै ठेका ले राख्या है? स्याणी, बात न्यू सै, देख, मेरी माँ की तो सदा ए ख्वाहिश है, ये दो टूक तू खुआ देगी तो तेरा के घट जाएगा? क्यों? तेरी माँ के हाथ टूट रहे हैं, अक लूली लंगड़ी हो रही है, वा रोटी ना बणा सकती? अरे तो बणा तो सकै है, वा काम लाग रही है आपका, अर तू ठा ले। काम तो वा न्यू लाग रही है कि कदे उस पड़ोस में बैठी, कदे उ रांड धोरै बैठी, मैं इनकी चुटली पाड़ के इनके हाथां में देण नै हो रही हूँ। अरे तू क्यां तै परेशान हो रही सै? उन्हों कुन कहा करै, बोला बुढ़ापा में आप आदमी के सटक जाया करै, दिमाग फेल हो जाया करै, अर छोटी मोटी गलती तो होती मेरे तै कोन्या बणै और काम। सुबह तै सांझ हो जा करते करते, कदे तेरे कपड़े धो, कदे रोटी टुक्का, कदे सब्जी, कदे घेर में। तो न्यू तो बता दे, तू नहीं करेगी तो कौन सी और बाहर तै ल्याऊं मैं लुगाई? नौकरानी बणा राखी हूँ के मैं? सब दिन घर का धंधा फूक के जाओ, तेरी माँ के काम आओगी? दो काम तो वा भी ठा सकै है, अक मेरे काळजे में घा करणे जरूरी है तेरे? अरे स्याणी, नौकर वाली कौन सी बात होगी इसमें? ये भी इस घर में ब्याह के आ रही है तो काम तो करने पड़ेंगे। अर न्यू बता, माँ नै तो सदा ही काम करया है, अर बुढ़ापा में आप आज मैं काम करवाऊंगा तो मैं अच्छा लगूंगा के? बेरा के बात है स्याणा, किसे बड्डे स्याणे आदमी नै न्यू कही है, अगर काम करता रहे ना आदमी तो हाड़ गोडे चालते रहेंगे, और जिस दिन वो आदमी बैठ जा ना तो फिर खाट में घल जा है, फिर पाणी का भी चोर हो जा है। किसे स्याणा आदमी नै न्यू भी कही है, बूढ़े बुजुर्गां की सेवा करी जाया करै, वो करै है तू? मैं तो भतेरी करूँ हूँ। कड़ै करै है? एक टाइम भी बता दे, माँ नै सुथरी ढाळ रोटी मिलदी हो, बस सुथरी ढाळ चाह मिलदी हो। तो फिर कोई बाहर की करके जा के? अगर मैं रोटी नहीं बणाऊं ना, तेरे झोटा हो रहा ना, पड़ रहा तू, यो गात भी ना रवै तेरे। देख स्याणी, बात इसी है, ना ही तो मन्नै फालतू की बात करनी। या तेरी देखणी वेखणी मन्नै किमे कोन्या सुणनी। इन आंख्यां नै दाऊ खोल ले, दीद्या की ढाळा, बटनां की ढाळा बंद करे बैठ्या। घर का धंधा मैं फूकूं, जब गुजारा हो रहा है। तेरी माँ तो साबा दिन बाहर हांडे जा है। मैं तेरा भाई लागू हूँ? ना। या कोई और रिश्ता है? लोग का रिश्ता है, इब भाण बणावैगा के मन्नै तू? हाँ तो फिर मारै क्यों सै? भाई कै मारया करै न्यू। अरे शर्म कर ले लुगाई। ये देख, पलमे आए लोग, जिस तरह तेरी माँ पलमे लगाए जा ना गाल में बैठ के ने, कि हाय मेरी बहू नू, हाय मेरी बहू ने यो कर दिया, रोटी नहीं बनाई, 10 बजे उठी सै, सब दिन पड़ी रहे बेड पे ऊपर पैर करे, और तू? फिर तो वही काम करया तने। मैं देख, जद लग चुप सूं ना, तो शुक्र मना मैं चुप सूं। अच्छा। और जै मेरी बोलती खुलगी, जै मेरा हाथ उठ गया ना स्याणी, तो यो घर जिस तरह बस रहा है, वो बस्या कोनी रहेगा। इसके पार तुआड़े हो जाएंगे। सै तेरे में इतना दम? दम तो बहुत घणा है, पर मेरी माँ ने एक बात कह रखी है, बोला, बेटा, जुकर भी बसाया जा ना, तो यो घर बसा ले। मैं बसा तो मैं रही हूँ, बसा तो मैं रही हूँ, तू कोन्या बसा रहा। जिस दिन मन्ने लिम खींचनी छोड़ दी ना, उस दिन तेरा सारा घर बारह बाट हो जाएगा। तू नू बता दे, आ लिम्मी छोड़ कितने दिन की राखी है तने? कदे प्यार तै बोल के देखी है? अरे तेरा खसम सूं, मेरी भी कुछ इच्छा है, मेरे तै भी प्यार तै बोल लिया कर, टेम पर रोटी दे दिया कर, टेम पर चाह पानी पूछ लिया कर। ठीक सै, करते करते के दोष लगाण लाग रहा है। मेरा बुखार चढ़ रहा है, खांसी मेरे हो रही। तने एक बार भी नू सोची कि मैं अपनी लुगाई ने डॉक्टर के ले जाऊं? पर ना, बहुआं तै काम करवा ल्यो, बस इल्जाम लगवा ल्यो कि मैं स्यान गुण कोनी तेरे। एक बार रसोई में जाओगी, उस फ्रिज के ऊपर इतना गट्ठर बंध के धरया है दवाइयां का, लेके तो आ जाएगी पूरी ले। वो साल भर पुराणी है, बस तन तो एक ही चीज पा री है, उड़ा वो गट्ठर बंध्या धरया है, उड़ा या चीज धरी है, खाती कोन्या। नू तो दिखा दे तू लोगां ने कि मैं ल्या के द्यूं हूँ, लेकिन नू ना बेरा वो पुराणे हो रही, किसे की डेट चाली, खा कोनी जिस टाइम पर खाणी थी, जब बीमार थी। वे परसों छांट के धरी है मने, और सारियां की डेट 3 महीने अपनी बात ऊपर कोनी आण दे स्याणा। एक बात तो मन्ने देख रखी है तेरी, कद्दे कोनी आण देवे। बस उरे तो फंस जा मर्द आदमी। हाँ, हाँ, तन तो एक बात पा रही है स्याणा, उसे बात के पीछे पड़ा रहा है। मेरा तने कदे काम दिखे भी कोन्या, तने अपनी माँ का ही दिखेगा। म्हारा भी दिख्या कदे किसे में? ठीक सै। तू नू कर जा, तू सो ले, मैं मेरी माँ पे रोटी मांग लूंगा। मैं तो सोऊंगी, मन्ने कौन है ठाण आला, अपनी मर्जी तै उठूंगी। ठीक सै भागवान। हाँ। बाकी मेरे बिना वो भी गुजारा हो रहा थारा। देख न, सुरते के भैंस ले आए थे, ले आए तो न्यू थे, बहू जापा में सै, धीणा हो जाएगा। काढ़ लिया मुंह में तै धीणा, मर गई भैंस भी। नुकसान नफा किसके हाथ में? भगवान की माया सै। पहले मरया पड़ा बेचारा वो तो। जमा इसा सूधा सै, जमा शरीफ है, मुंह में बोल कोनी। यो भगवान भी इसे ने लपेट में ले सै। गुंडे नुच्चे का तो यो किम्मे कोनी बिगाड़े। तेरे क्या हो गया? ना बाबू, दूसरे की सोची जाओ, अपने घर की क्यां ना सोचो थाम? भाई, अपने घर में ठीक सै, के बात होगी? किमे कोनी, सही सै बहू। अच्छा माँ, तू कह या बात? तो और कौन कहेगा बेटा? ठीक सै बहू, बहू में के रोल सै भाई? तू नू बता दे बाबू, के देख के इसने ब्याह के लिया था मेरे? हे भगवान, कर ले बात। यो रासा क्यां तै करवाया था बाबू? सही था मैं कुंवारा ही रहूं जरूर तो। अरे ब्याह करवाण का कोई रासा होया करे के? हैं? या दुनिया नू ए बध री ब्याह करवा करवा के। अर भाई नू बता, छोरी तो अपने भी है, कल ने इसने ब्याह पाछे इसमें कोई ना विचार काढण लग गया, फिर के करांगे? के कह सै? अक म्हारे छोरी, अपने छोरी ने इसे संस्कार ना दे रखे, अर ना करै वा, मन्ने विश्वास सै, जो इसका सींग जाम रे एक हाथ के। ना बाबू, तू एक बात बता दे, के टेम हो रहा है? इब लग रोटी कोनी पुई है इस घर में, अर आड़े भूखा मरण लाग रहा मैं। हम तो खाई कमाई खेती पड़ी सां, चाहे आज मर जावां, के दुख सै? रे तै तो उसका धणी सै, अग्नि में हाथ जला के आ रही सै। रे तन्ने रोटी पो के ना देवेगी, तो और के सिर ने फोड़ के खावेगी? न्यू तो बता दे। बेटा, के कर सकां, नू बता दे ने। लोगां ने तमाशा दिखाण तै अच्छा अपना चुप खींच ले भाई। अच्छा बाबू, यो अपने घरां डेली तमाशा हो, डेली रानपुत्ती होण लाग रही। एक दिन खत्म करो ना इस कहाणी ने। क्यूकर करां खत्म? बिना ए बोली झंडा फैला रख्या सै। मेरा सुसरा, मेरी सासू इतना खा ज्या सै, सारा दिन उनका पेट ए कोनी भरता। पेट के ले रहे सैं, वो तो कुआ ले रहे सैं। भाई बिना ए दे, अर यो कुए बताण लाग रही सै। अर जब पो के देवेगी, उस टाइम तो बेरा नी के करेगी हमारे गेल। माँ, मन्ने सारी बातां का बेरा सै, ये बात बार बार ना बताओ मेरे तै। कदे तू नू कह दे, बेटा बसाया जा तो बसा ले। भाई, चार दिन के भांडे जूठे थे, वे मन्ने मांजे सै। अर महाराणी की बेड की सीट मन्ने बदली सै, अर नू ले लत्यां ने धो दे अर प्रेस कर दे। ये काम हो सके बहुआं के? बहुआं का यो हो सै, घर में बूढ़ा बूढ़ी बैठे सैं, उनकी सेवा करण का, फिर सेवा की तो नामे निशान कोनी। मन्ने के ये बात बेरा कोनी माँ, तू बार बार बताण लाग रही। ताम एक बात बता दो माँ, मैं कुछ सोच जूंगा, कुछ कर जूंगा, तै राजी हो जाओगे? या भी राजी रह लेगी, ताम भी राजी रह लियो। भाई, किसी बात करे सै? जै तैं किमे कर गया तो म्हारा कुण सै उरै? अरे हम के आड़ै बड़ पीपल लगावांगे? जो माँ बाप के गेल उड़ उड़ बेटे चले जां, उन माँ बाप का के जीणा सै? वो जीते जी मर ज्यां सैं। तो और करूँ के माँ मैं, मेरे माँ बाप की सेवा होंदी नै। मैं तो काम कर ल्यूंगी, ठीक सै, फिर यो लफ्ज दोबारा ना काढ दिए। भाई, जितना हाथ पैर चाल रहे हैं, इतना चला लेंगे ना, बाद में बाद की देखी जाएगी, किते पड़ जावां ना थलम जाके, और के कर सकां? भाई, किमे ना सोचे, मैं तो दो रोटी तेरे बाबू की पो के देऊं सूं, तो ईब के मेरै फांसी आ रही सै, अक हाथ उतरै सै, मैं सेक दूंगी बेटा। न्यू बता माँ, तू सदा ए करदी रहेगी के? अरे हाथ पैर चाल रहे, इतना तो करूंगी, पाछै बैठ जाऊंगी, रेडू सा टूट के ना। और पड़ोसी कौन आवैगा भाई करण नै, न्यू बता दे। एक बात बता मन्नै तू। रोज का काम हो गया इसका यो। रोज का मन्नै दिखै सै, के कर ल्यां फिर, सर फोड़ ल्यां, अक उसका फोड़ द्यां? ना, डिजा डग डग करती। तन्नै बेरा तेरे घर की बदनामी होवै है। चार लुगाई के कहेंगी कि ले फलाणे की बहू कदे उसकै बैठी, कदे उसकै बैठी। यो ए काम है के तन्नै? ये तो गोडा ए मोड़न गई थी। अके बेटी, मैं न्यूए चली गई थी, वो भी काम ना जाऊं के? हाँ, हाँ। घर तै साथ दूं। जब तू किसे गोडा मोड़ेगी ना, जब उन्नै भगवान ठावैगा अर जब मुक्ति मिलेगी। वो तो ठा राखे सै, वो तो काण मुकाण होया करै पाछै, वा करण जा रही थी। तो तेरे मर जा ना, जब बुला लिए सबनै आराम तै, बैठ के जब रो लिए रंड रोणे। के बोलण लाग रही सै? सही तो बोलण लाग रही हूँ। शुभ शुभ बोल ले घर की। टाइम देखे कोड हो रहा है। तो मेरे पे के कराओगी तू, न्यू तो बता दे। के कराऊंगी? कपड़े पड़े, रोटी पड़ी, बर्तन पड़े, उननै के तेरा बाप मांजेगा? तो किमे तो मांज के गई थी बेटी, अर किमे हे मांज। ओहो, ये मगरमच्छ के आंसू टपका दे, चार बर्तन धो कै कोई शान ना करती मेरे ऊपर तू। चार बर्तन है, ए झाड़ू पोछा मन्नै करया, गोबर मन्नै पाथ्या, तेरी बेड की शीट मन्नै बदली, तेरे लत्ते प्रेस मैं करके गई, और के मेरा जी लेवेगी? अच्छा, इसका मतलब मैं ठाली पड़ी रहूं, मैं काम कोन्या करती? ए मैं न्यू कोनी कहंदी, मैं न्यू कहूं सूं, इस गाम राम तै तो डर ले, क्यों बेइज्जती करवा रखी तन्नै? भीतर चाहे मन्नै कूट लिया कर, बाहर देख सारी तमाशे ले सुणै सै। रहण दे हर रया रांड, तेरै तो मन्नै चार आंगली भी ना लगाई, अर इब्बे तै पहले तन्नै न्यू कर दी कि मैं तो पीट दी बहू नै। लुगाई तो कोन्या कहवै, लेकिन तू घर रांड का जरूर कहवा देगी लोगां तै। चार आंगली कोन लगाई? हाँ। इतना तो डंडिया गेला काटी सै, और कसी का बिंडा भी काट रख्या सै। क्यों कुहावै गुंजन तू मेरे पै सारी बात? क्यों तेरा नाश जा रहा है? अरे ईब तो काटी कोन्या, लेकिन ईब तन्नै घरां घेर कै जरूर तन्नै रगड़ूंगी। चल, चल भाई रोई। अरे लिया रे एक पाणी का गिलास, बेरा रोड़े बैठ ज्या है। के बैठ जाऊं सूं, कई काम हो ज्या सैं, एक तो काम कोनी। ये नमस्ते माँ, नमस्ते पापा। नमस्ते बेटा, नमस्ते। तमन्ना। हाँ पापा, ठीक सो? बात है, मेरी बेटी तो पहलवान होंदी है आज। ज्यादा रोटी दी सै, इसकी मामी नै चूरमा चूर चूर के दिया सै, अपणे तो रोटियां के लाले हो रहे सैं। हाय बेटी, आड़ै हम ए थोड़े थे जो तू भी आगी ठा के बैग। क्यों होया माँ, मेरा घर है, कोनी आ सकती के बाबू मैं? आ सकै बेटा, लेकिन आई है ना, तो सारी बात सुण ले तेरी माँ की पहले। मेरा घर सै पापा, तुम तो इस तरह कर रहे हो जणो तो मेरा घर ए कोनी हो। ब्याह था थोड़ी दी मैं, मामा के तो जा रही थी, आगी घर नै अपणे। ठीक कह सै बेटी, तेरे मामा के जा रही थी, ब्याह कोनी राखी। ठीक हो गया बेटा, आगी घर नै, कई दिन हो गए थे भी तन्नै जाई नै। हाँ बेटी, ठीक कह सै तेरा बाबू। अर मेरा तो दो-तीन दिन तै इसा भीतर सा बर रहा था, जणो तमन्ना इब्बे आ ज्या, अर बस मैं इब्बे बात कर ल्यूं। फिर आ तो गई माँ। अच्छा न्यू बता, तेरे मामा मामी ठीक थे? सारे ठीक ठाक सैं वे तो। अर मैं तो धक्का तै आगी, ना वे तो नाटै भी थे, एक क्यां तै जावै रै आड़ै। बेटी, तू तो आगी, तन्नै गलत कर दिया उरै आके, तन्नै नहीं आणा था। तेरे मामा के ठीक थी। किसी बात करण लाग रही छोरी आगे, बावली बात करण लाग रही। आओ नहीं अपणे घर नै। बाबू, रुक जा। के बात माँ, तेरी आंखां में पाणी आ रहा है और तू न्यू क्यों बोल रहा है? के बोलूं सूं, जीणा हराम कर राख्या तेरी भाभी नै म्हारा। बस ऊपर टूक, नीचे जूत, दिन रात काम ए काम, वा ना लगांदी क्यां कै भी हाथ। तेरा भाई आधा पेट का भूखा जा सै, ना उसनै बणा के देती रोटी। फिर भाई किमे कह ना सकै माँ? के कहवै बेटी, मर्द तन्नै बेरा सै, आजकल आळियां नै के तो थाणे दिखै है अर के फांसी दिखै सै, लटक जाएंगी तो न्यू बेड़ा गरक अपणा तो। कोई बात ना माँ, इब तू कुछ काम ना करिए, सारा काम मैं करूंगी। अर ले मैं एक बार भाभी नै भी समझा के देखूंगी, के बेरा मान ए जावै। ठीक सै। ठीक सै बेटा। जा भीतर नै। ठीक सै। ना, एक बात बताओ नै, तन्नै भी बेपताणी छोरी ताईं जरूरी था, हैं? के सोचेगी या? जरूरी था स्याणा, मेरी जामी उड़ी थी, मेरा भीतर उगल्या छोरी ने देखते की साथ, अक जब म्हारी बेटी नू करेगी, तो म्हारा तो जीते जी मर जाणा सै। किमे तो बेरा पाटै, भाभी आले संस्कार ना आवैं मेरी बेटी में। चल ठीक सै, जो हो रहा है वो ठीक है। गई तो सै छोरी भीतर नै, दे बेरा नै किस तरह बोलेगी। सोमबीर तो ना मानती, तो इससे कित मान जाएगी। ठीक सै। नमस्ते भाभी। नमस्ते। और ठीक सै? ठीक सूं। क्या चल रहा है भाभी घर में? चाल के रहा है? वो है सुबह शाम जोत बत्ती राम के नाम, यो चाल रहा है। मेरी माँ तो और कुछ कहवै है? तेरी माँ की तो आदत खराब हो रही है तमन्ना। अगर हम उसने रसमलाई भी देंगे ना, तो भी वा नू कहेगी, मेरे सर में जूत मारै हैं और कुछ ना देते। भाभी, इतना तो ज्ञान मन्ने भी है, ठीक है? और जिस हिसाब तै मेरी माँ बतावे थी ना मेरे तै, और आँखां में पाणी आ रहा था, मन्ने तो ना लगता तू रोटी देती होगी। सुणे माँ की मातण, तू ढोंगण अर तेरी माँ ढोंगण, सूरी सी आगी तू मुंह ठा कै नै, नू तो इसी तिसी में जाओ कि भाभी मरै अक जीवै, वो तो पूछी कोन्या, मेरी माँ के आंसू आ गए। तन्ने बेरा घर का कितना धंधा करूँ हूँ, 10 दिन हो गए मेरा बुखार चढ़ती नै, अर तेरी माँ रांड कदे उसकी गैला बतलाओगी, कदे उसकी गैला बतलाओगी। सारा कुणबा भूखा मरै अगर मैं काम ना करूँ तो। क्यों होगी बोलती बंद? भाभी, मेरी बोलती बंद तो ना हुई, ठीक है, पर है ना, नू भी देख लिया करो, वे बड़े बड़े बुड्ढे हैं। मैं नू कहूँ पोतड़्यां मूत्या करती तू, अर मेरे आगे जबान ना चलावे, आई समझ में? ना एक रैपटा मारूँ ना रीठ फकाओगी। ना, मेरे माँ बाबू ही सैं, ठीक है, जिसा तू उन्हें देगी ना उसे खा लेंगे वे बेचारे तो, ठीक, चुपचाप हो कै नै, पर तू है ना खुद नू देख ले, अक मैं के करूँ के नहीं करती। ए, मैं तन्ने धड़ी पक्का नाज बणा खवा दूं उनने, अगर कोई खाण आला हो, पर उनके लक्षण तो कोन्या, उनको तो बैठते के जूत मारे अर खड़े होकर मार कै लात अर भजाओ घर तै, जब बेरा पाटे कि टूक क्यूकर मिल्या करे। जो मिले चुपचाप खाते क्यों ना? कदे उसके आगे रंड रोणे रोए, कदे उसके आगे रंड रोणे रोए। मेरी तसल्ली बैठाओगी ना जब मेरे आगे हाथ जोड़ करेगी, जब तो उसने रोटी मिल जाएंगी, ना तो उसका गुजारा कोनी। वृद्धाश्रम में पड़ते हांडेंगे, समझा उन्हें जाके नै। भाभी, इसे लक्षण थे कोन्या, पर जिन हिसाब तै तू बात करे ना, उनके लक्षण इसे हो गए होंगे। ठीक है? चल, आ गई लेक्चर देण खातर मन्ने। नू देख लियो, तेरे भी माँ बाप सैं। चल, चल। ठीक है? कोए उनके गैला भी नू ए करेगा। अपनी लिमिट में रह ले, ना बीच में तो पाड़ दूंगी सुसरी ने। स्याणा, दो बालक होए थे, राजी होगी थी, चलो छोरा छोरी हो गए। मखा अपने मैं धूम धड़ाका तै ब्याहूंगी, ब्याह भी दिया, बहू भी मखा मनपसंद की होगी, यो समझाया। माँ। अरे बेटा। न्यू कहूँ थी। वा ना माने किसे की भी, वा तो घर उजाड़न के रास्ते पे चाल रही है। बेटा, तेरे ताईं पहले कही थी ना मन्ने, ए वा सोमबीर की ना मानती, अर माँ बाप बराबर हमरे, म्हारी ना देखती, तो के ढाल बात बनी, न्यू बता। बेटी, क्या खातर कहवै थी? मौसा राम राम। राम राम दीपक। ठीक सै मौसा? अरे मेरा बेटा। राम राम बेटा। अरे आजा। और ठीक सै? आजा मेरा बेटा, आजा। हाँ। बहुत बढ़िया। और सब घर में ठीक सै? हाँ, सब बढ़िया मौसा, ताम सुनाओ। बस भाई, हो रहा है टाइम पास, बढ़िया सुथरा ढाल। फोन फान भी कोनी करे बेटा, तू तो अचानक ही आ गया। मैं मौसी आड़े बुआणी खेड़ा आ रहा था, मैं चलदा चलदा फेट चला। अच्छा, या बात है। अरे बहुत बढ़िया करे बेटा, बहुत बढ़िया। और ठीक है ना सारा टब्बर? हाँ, बिल्कुल मौज में सै। और फसलबाड़ी किसी क लाग रही है बेटा? ठीक है मौसी, थारी दया तै ठाट हो रहे हैं। बस दया तो बेटा ऊपरले की सै, म्हारी किसी। और तमन्ना, पढ़ाई किसी चल रही तेरी? पढ़ाई तो ठीक है चल रही है। मौसी, के हो रहा है तमन्ना का? या तो वो नर्वस सी हो रही है, या तो खिली खिली हांड्या करती, आज बेरा नहीं के हो रहा है इसके? ना बेटा, इसी कोई बात कोनी, पढ़ाई ज्यादा सै ना, जिब सोसा मान रही सै। दीपक, कोई बात ना, बालक सै, छोड़ नै इसी बात ना, और बता। ठीक है मौसा, ताम सुनाओ थारी। दीपक। हाँ? बात कहूँ, बुरा तो नहीं मानेगा? बुरा के है, बता। तेरे लिए भाण जो कर रही है, वो ठीक कर रही है के? तमन्ना। ताई राम राम। राम राम। राम राम। राम राम बेटा, राम राम। जिनका भाई आ रहा है के? हाँ, दीपक आ रहा है बेटा। भाई समझा ना अपनी बेबे ने। भाई इनने बहुत दुखी राख्या है और पूरे गांव में थू थू हो रही है उसकी। अच्छा, ये बात हो रही है थारे घर में? मौसी, के बात सै, मौसा तन्ने भी नहीं बताई? तेरे लिए बाण जीण तो ना देती, और तेरे धोरै फोन करके बता देंदे और उन्हें बेरा पाट जाता, फिर तो कती मार करे इनने। हाँ, मार करे, करया के होगी वा इसी। तमन्ना। मन्ने भी जद बेरा पाट्या, मैं तो मामा के जा रही थी, घर ना आई ने, मेरी माँ का आँखां में पाणी आ रहा, अरे मेरा बाबू, बस बेटी। मेरा बाबू फिर भी नू कहता, मन्ना बता छोरी तै। ए बस। ना कदे सोमबीर ने मुंह माथा फूक्या के भाई नू कर रही है थारी बाण। के बताऊं बेटा, के बताऊं, उसने खुद ने देखना चाहिए। बस रे हम बेटा, तो सुन लेगी ना, तो इबे जीना हराम कर देगी। रुक जा, मैं बुलाऊंगा उन्हें। गुंजन, सुने, बाहर लिकड़ के आ एक बै। कोनी सुने बेटा, भीतर सोण लाग रही है तो। इब यो सोण का टाइम, सुने नी छोरी। उसका के सोण का टेम, टेम थोड़ा ही हो सै, खावै सै अर पसर ज्या सै। भाई, अरे तू कद आया? मैं तो ठीक आ गया, जो डब्बा आ गया, तू के कर रही है इन गेला? मैं के कर रही हूँ? और ये मौसा मौसी के कहन लाग रहे हैं? अच्छा, तो भाई तेरे कान भर दिए इनने। शर्म आनी चाहिए तन्ने माँ, 2 मिनट आए ने नी होए मेरे भाई ने। छोरी, शर्म तो तन्ने आनी चाहिए। शर्म तो तन्ने तार रखी है भगवान बरगे बुड्ढे में। के कहूँ तन्ने छोरी, दिमाग भंड बना दिया तन्ने। तो भाई मेरी गलती तो बता दे मने। गलती? जे तू 100 थप्पड़ मार लिया अगर मेरे में गलती हो तो। इनकी तो आदत खराब सै। देख्या, अरे किया चुगलियां आली, ले राजा घूंघट ने ताण का खड़ी हो जा, बेशरम रांडे। ए, शर्म कर ले थोड़ी बहुत। थोड़ी एक तो सारी शर्म कर रखी है, जब तो घर बसा दिया। और ए, राम दे, के है यो? सुन, तू मेरे धोरे कोन चुप होंदी, इन धोरे तो तू करा के, के कहंदी होगी इनने, हैं? भाई, ये गंदे आदमी है, और जो तेरे ते दिखाया जा रहा है ना, वो है कोन्या। ए, गंदे तो हम हो गए, और तन्ने बना दिए, समझ गई? अरे भाई, माँ बाप ने या ही शिक्षा दी थी के ओड़ै जाके नाक कटाइए तू? तन्ने अपनी बाहण पर भरोसा ही कोनी, अर तन्ने इन पर हो गया। सुबह शाम तो रोज तो इनका रोटी टुक्का करूं, कदे इनके लत्ते धो, कदे किमे काम करो। एक आंगली पर नचा कर राखे या लुगाई, पर मन्ने कदे तेरे धोरे फोन करया नहीं कि ना मेरे घर के के कहेंगे मने कि छोटी छोटी बातां पर लेर अपने घरां फोन कर दे हैं। और ये आती तुमने मेरे भाई के कान भर दिए, या तो कोई बात कोनी माँ। हमने कोई कान कोनी भरे, बोले कहा करे गाम की बात बिटोड़े बता दिया करे, तो बेरा सै जिसे तो कर रखे हैं। तो इसने करे फिर, तेरी हिम्मत क्यूकर होई म्हारे घर में आण की? फालतू नहीं। छोरी, मारना कोनी, मारूंगा उठ पे तेरे। सारी झूठ बोले बेटा, बिल्कुल सारी झूठ बोले। कदी एक चाय का गिलास भी कोन लिया के दे। काम कर दिया। काम तू ए नहीं करेगी और कौन करेगा? हाँ। या बुड्ढी लुगाई करेगी के? करने लग गई बेटा। तेरी मौसी संभाल रही सारा घर ने। बेडशीट मैं बदलूं। सुन जा एक बार। कासण मैं मांजूं, पोछा झाड़ू मैं करूं, गोबर मैं पाथूं, बेडशीट मैं बदलूं, प्रेस मैं करूं, लत्ते मैं धोऊं और हमने खा ले, बर्ताव तो तन्ने तो राणी बना रहे हैं ये। बेटा। रह ले, रहना है तो। बेटा। और ना खा जा किते वो फांसी फूसी जाके। सुन मेरी बात, ना रहना हाथ जोड़े, अपनी बाहण ने अपना घर ने ले जा। क्या खातर ले जा? के करा तो रे? स्याणा पिए किते बैठ जाओ वृद्धाश्रम, घणे आश्रम खुल रहे हैं। मैं समझाण गई ना, मैं समझाण गई, मेरे लात मारण ने होगी अगली। मन्ने छोरी बतावे है, मेरी माँ के आंसू, इन्हें मगरमच्छ के आंसू लागे हैं। फोन तन्ने क्यों ना करया, बेरा है, उसमें गलती तेरी थी, इसलिए फोन ना करया तन्ने तेरे भाई धोरे। ए चामचड़ी सी, तन्ने काम के करे हैं? ये एक की दो लगाणा, जब तू मामा कर रही थी ना, आड़े क्यों ना रुकी? आए, तू एकली साची होगी इस दुनिया में, ये मौसा मौसी हरी झूठ बोल रहे हैं के? हैं? यो गाम, यो ओड बड़ा गाम है, यो तो झूठा अर तू साची होगी। धरती पे पां टेक ले छोरी। भाई, मार ले तू, पीट ले, तेरे कलेजे में शांति मिल जा ना, जब बता दिए, लेकिन मैं झूठ कोन्या बोल रही। ए, मेरे कलेजे में शांति पड़े तो कुछ कोना हो, इन बुड्ढा बुड्ढी की आत्मा दुखा रखी है तन्ने। इनकी आत्मा मैं के दुखाऊंगी? इन ऐसे कर्म कर रखे हैं, और भगवान है दुखाण आला, मैं कौन सूं? जिसा बोंगे उसा काटेंगे। फिर तू तेरे फर्ज ते तो ना उतरे तू। तो भाई तू तेरा तो निभा ले। पैरां में पड़ जाऊं इनके, साबत इनके पैर दाबे जाऊं जब तो तू राजी होगा। नुए चाहो। पैर पैर के छोरी, तन्ने दिमाग खराब कर दिया। बेटा। तन्ने तो माँ बाबू की इज्जत का बट्टा लार दिया। के कहेंगे, फलाना गाम की छोरी थी, तन्ने कोई कौन, के कहूं तन्ने छोरी, मान जा तू। कोई बात नहीं बेटा, इतनी बसा ले भी, किमे कोन बिगड़ रहा। दीपक, गुस्सा ना हो। अरे तू के सुणन लाग रहा खड़्या खड़्या, समझा नहीं सकदा के इन्ने? के समझाऊं जी? अरे किसने समझाऊं? मैं कुछ समझाया करदा, के कहा करदी बेरा आपने? 1 मिनट लागे ही थाने पा पिटोगे। किसने समझाऊं? थारे धोरे फोन करो तो ताम ही मानो ने। म्हारी बेटी तो इसी है कोनी, म्हारे संस्कार इतने गंदे हैं कोनी। अरे एक आदमी बड़ा तो बड़ा किते। अरे मेरा माँ बापू मेरे पाल पोस के इतना बड़ा कर दिया, उनकी नु दुर्बर हालत कर राखी इसने। नु बताऊं थारे ती मैं, शर्म तामने आनी चाहिए। कदे अपनी भाण के घर आके देख्या तामने, थारी भाण कुकर रहण लाग रही है, उसके घर के कुकर रहण लाग रहे हैं। इस लुगाई ने इतनी भी अकल कोनी, सुसरा धोरे खड़्या अर या उघाड़े सिर खड़ी है। अरे के संस्कार दिए ताम इन्ने? कौन से संस्कार है? कौन से संस्कार है? गीता गाया करते ताम ही। संस्कार तो सारे दे राखे थे, पर इस छोरी नै सारा का आग ला दी। मैं तो चुप बैठा था जी, बस मेरी माँ अर मेरे बाबू की वजह तै। वे नू कह्या करते, बेटा तेरा घर कुकर बसै नै तो बसा ले, अगर अपने हाथ पैर कटवा के बसा जा नै तो भी बसा ले। भाई। कितना अच्छा हुआ एक आदमी। बेटा, हाथ जुड़वा लो, पैर पकड़वा लो। मौसी, हाथ तो मैं ही जोड़ू हूँ। ना, ना। ना जी, हाथ हम ही जोड़ां, हमारी गलती होगी। म्हारे पर गलती होगी जी। ठीक, मैं इसने ब्याह लिया। ये जोड़े वे हाथ हैं। म्हारे नां की मरगी तू। ना, ना भाई। ना, भाई ना कह मन्नै। मरगी मेरे नां की तो तू। भाई, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। ना, गलती गलती कुछ नहीं बे। दीपक, कोई बात नहीं बेटा, अगर ये एहसास मानै है भाई गलती होगी मेरे पे। बाबू, के करण लग रहा है तू? अरे ये रुक जा। विस्की मेरे लेके। बेटा। अरे जिस आदमी ने ताते भूखे राखे। कोई बात ना, मर गए के? छोरा रोण लग रहा है। इब भी अकल आ जाई तो भी किमे कोनी बिगड़ा बेटा। रिश्तेदार, बात सुन ले, आज के बाद ना ही तो या मेरी पत्नी और ना ही मैं इसका पति। आज तो हमारे सारे रिश्ते तो खत्म हो गए हैं और इसने मैं तलाक दे दूंगा। ना। तलाक पे साइन कर दूंगा स्याणी। किसी बात? आज के बाद में मेरे घर में तेरी कोई जगह कोनी। दोबारा। ना तो मेरी जिंदगी में और ना मेरे माँ बाप की जिंदगी में। सोमबीर, के बोलण लाग रहा है यो? बावली बात करे। सही बोलो मौसी हो। आज तो बोलण का मौका मिला हमने। गुड्डा गुड्डी का खेल कोनी बेटा। ये इतनी सूनी है ना, तो हमने तो ये दिन देखने पड़ रहे हैं। जे इसने जब अकल ला देंदे, ये दिन कोना आवैं। ना, ना बेटा, गलती किस तै कोनी होंदी, गलती हर एक इंसान तै। गलती कोनी, गलता कर रखा है यो तो तमने। भाई, मेरे तै गलती होगी। ना, मेरे पायां में ना पड़े, पड़े है तो इनका बूढ़ा बूढ़ी के पायां में पड़े। मैं क्या ले रहा हूँ? माँ, मन्नै माफ कर दे माँ, मैं कित बड़ूंगी माँ जाके नै, मेरा भाई भी नाट गया। बेटी। मेरे खसम ने भी दुत्कार दी माँ, मेरा के सहारा होगा माँ, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मैं दोबारा गलती कोनी। स्टेशन में जाना है, जिसकी तुम्हारे ती धौंस दिखाया करती। न्यू कहा करती, चाहे एक शब्द भी कहा, एक आंगली भी लगाई, तो पुलिस स्टेशन में जाके तेरी रिपोर्ट करवा दूंगी। बेटा, पिछली बात माटी गेर। कोई बात कोनी। कितनी बात माटी गेरूं बाबू? छोरा। कितनी के? घर की इज्जत सै या, अपने घर की लक्ष्मी है या, कित काढैगा इसने? माँ, इब भी अपने घर की इज्जत कड़ै बच रही है? कोई बात कोनी। सारी इज्जत तो नीलाम करा राखी इसने। सवेर का जायोड़ा, शाम ने वापिस आ जाए ना तो उसने खुया ना मानिए। लागी इसकै अक्कल। हाँ, तो यार रोज ये काम करी जागे, तो माफी दे ही जाइयो। कोनी करे बेटा, एक बार मान जा। भाई। तेरी माँ कहवे। अक्कल लागण तै एक ठोकर भतेरी होवे है। सही कह है। के बेरा समझ सही कह है। एक मौका दे दे बेटा, म्हारे कहे तै। ठीक सै बाबू। आज ती थारे कहण तै बाहर कोनी चाल्या मैं, और आज भी कोनी चालूं। ताम जो फैसला लोगे ना, वो सही लोगे। जा, चा बना दे। भाई, न्यू जाण तै काम कोनी चालना। भाई। और कर दे बेटा माफ, हमने कर दी। कोई बात नहीं बेटा। कोई बात कोनी ना भाई, गलती हो जाएगी। बाहण भाई का तो ऐसा रिश्ता हो, कोई बात कोनी। हमने तो दुख सह लिया, कोई बात नहीं। ये बात संभाल लेगी तो भी बहुत सै। मेरी अकल पर पत्थर पड़ रहे थे, आंधी हो रही थी भाई मैं। जिस तरह दूसरे की बहू घरां में देखो एक आधी ने की अपने घर में जोर दिखावे है, तब मैंने सोची कि ले घर में भी मेरी चालनी चाहिए। भाई, मैं आंधी होगी थी इस चीज में, मन्नै माफ कर दे भाई। ए, मौसा मौसी ने माफ कर दी, ठीक सै। इनके गेल मैं हूँ, इन तै न्यारा मैं कित चालूंगा? हाँ। ठीक है, इनने खुश राख, म्हारे कानी सीळी हवा आण दे, बस कोई टेंशन कोनी। अरे भाई, थारे तै भी हाथ जोड़कर रिक्वेस्ट है, अपनी बाहण की साधी ना लिया करो, ठीक है? समझाण की कोशिश करया करो। साधी लोगे, घर बिगड़ेगा मेरे भाई, और अपना बातचीत करके आपस में निपटा लेगे तो बढ़िया रहेगा। और बाकी गुंजन जी बतावेंगे आपने। भाई, कदे भी ना एक पक्ष की नहीं सुननी चाहिए। और जब हम रिश्ता जोड़ां ना, तो दोनों कानी तै रिश्ता जोड़ां हां। एक तरफ तै कदे रिश्ता नहीं निभता। पांचों आंगली कदे एक सी थोड़ी ना होवे है, समझो। और भाई, न्यू कहा करें, जितना रिश्ते ने एडजस्ट करके चालोगे ना, जितना एक हाथ, एक लिमी वो खींच ले, कदे वो खींच ले, जब घर बस्या करे। अगर सारे एक से हो जाएंगे, तो पाड़ तिवाड़े होने हैं, फिर गाम भी तमाशा देखा, पड़ोसी भी। जय हरियाणा, जय।